आगे बढ़ते जाते। तो ये अभियान संविधानिक अभियान के, संविधानिक व्यवस्था के जनता तक पहुंचाए कर, अधिकार के पहुंचाए कर काम करल जाते। आज जरूर मन जाना थी, जे मन यहाँ उपस्थित है से मन कम से कम मन जाने के रहे कि हमारे संगे का समस्या हुआ था, चाहे हमारे संगे का असुविधा है, उस चीज़ के हमें जाने के रही और अनुभव भी कराती कि हमारे संगे का हुआ था। हमारे संगे वो हुआ थे जो कि होए वाला आहे और हुआ थे और हमें के वो चीज करे चाहिए जो चीज हमके करे चाहिए। तो पिछले हमें कई मीटिंग में रोरे मन के हमें जानकारी दे ही कि हमार जल, जंगल, जमीन के रूप में बहुत बड़ा समस्या हुआ थे और हमारे जल, जंगल, जमीन से हमें के उच्छेद करे चाहे विस्थापित करे के योजना बहुत जोर शोर से चाहिए। हमें अपन जल, जंगल, जमीन के अधिकार से हमके वंचित करे के षड्यंत्र चाहिए। आईजी कमिटी के नेतृवृंद जे मन रोर मन के सलाह दिलाए, बहुत अहम चीज मन बतालाए और इकर में हमें सब मन के समझ जाए चाहिए कि मंच से जो भी कहल जाते है वो कोई बनावट बात ना लगे। यहाँ जो हुआ थे वही चीज के रोर मन के सामने में रखल जाते। जगह जगह में हमार जमीन के हरी लूट हुआ थे और वो जमीन हरी लूट में भीतरे भीतरे का हुआ थे से के हमके सो मन के जाने जरूरी है और हमें नहीं जाना और हमें सचेतन नहीं हुआ, हमें जागरूक नहीं हुआ तो हमार गांव घर में हमें अपने के देखे के नहीं पड़ब और दूसरा के हमें देखे के पड़ब। जैसा राउरकेला में हुआ थे, राउरकेला में हमें जो देखा थी, राउरकेला कर इन नदी के रूप पखरी में रोरे में देखा थी, हमार संख्या नखे, दूसरा मन कर संख्या बढ़ते जाते। ब्रिज बनलक, दो दो ठो ब्रिज बने और ये ब्रिज बने अहले कि इन्हें विकास कर बात करल जी। विकास कहाँ हुई? जमीन में। जमीन के कार्य के हमारे के और जमीन के रूप में हमारा अधिकार नहीं रही, दूसरा मन कर अधिकार हुई। तो सवाल उठाते हैं, का मैं अपन जल, जंगल, जमीन के लगिन सचेतन ना हो या मैं सचेतन ना हो ना हो, इस चीज के हमके समझे का है। तो हमें अगर अपन अधिकार के लगे लड़ा तो हम ठिन उतना ज्ञान नखे, चाहे उतना हमार ठिन सबूत नखे। हमार ठिन हमार कोई भी चीज में लड़े के लगिन एखन के सरकारी व्यवस्था में हमें के सबूत के दरकार है, प्रमाण पत्र के दरकार है। बिना प्रमाण पत्र, बिना सबूत में हमें लड़े के नहीं पड़ा, ई वाला व्यवस्था सरकारी व्यवस्था में है। लेकिन हमें समझे के पड़ी जे हमके हमार संगे का चीज है जे कि हमें के साथ दे और उस चीज के लेके हमें अपन अधिकार के बचा के लेकिन हमें एकजुट हो और एकजुट हो के हमें वो अधिकार के बचा के लेकिन हमें संगठित हुए में हमें अपन अधिकार के बचा के लेकिन आगे आवे के पड़ा। तो कर लेकिन हमें सबसे पहले हमें अपन संविधान के देखा, भारत के संविधान के हमें अध्ययन करब, चाहे ओकर में जो भी कानूनी व्यवस्था है, जो भी संविधानिक व्यवस्था है, उस संविधानिक व्यवस्था के हमें उकर ज्ञान के लेके का है और वो ज्ञान के सहित हमें संगठित हुए में हमारा अधिकार के बचा के लगे आगे आवे के पड़ी। तो आज ब्लॉक कमेटी बैठक के कारण यह है कि हमें जब 15 और 30 तारीख के मीटिंग रखाती हुआ बहुत जान चाहे बहुत व्यक्ति मन, बहुत आदमी मन हमारे पहुंचे के नहीं पड़ता है। तो हमें योजना बना ली। कि हमार जितना ठू सब डिवीजन है सुंदरगढ़ में, तीन ठू सब डिवीजन है, पनपोस सब डिवीजन, बनई सब डिवीजन और सदर सब डिवीजन। तीन ठू सब डिवीजन में जितना जितना ठू ब्लॉक है, जैसे हमार पनपोस सब डिवीजन में चार ठू ब्लॉक है और ये चार ठू ब्लॉक के मिलित बैठक हुई, जो कि आज 16 तारीख आज यहाँ बैठे। पिछले महीना से हमार बनई ब्लॉक में, चाहे बनई सब डिवीजन में उन्हें के चार ठू ब्लॉक के मीटिंग, दो दो ठू मीटिंग हो गया और इन्हें हमार सब डिवीजन, पानपोस सब डिवीजन की पहला मीटिंग है के। और ये मीटिंग हो कर उद्देश्य का है कि हमें हमार संदेश के कैसन गांव तक पहुंचाए का है, जनता तक पहुंचाए का है और वो संदेश के हमें के सबके मिल के पहुंचाए का है। आई जन चुनौती हमार संगे है, जन चुनौती हमार संगे है, चुनौती के हमके सामना करे का है। आज जन चुनौती हमार संग में है, वो है कि जल, जंगल, जमीन। और इस धरती में अगर कोई लड़ाई है तो जल, जंगल, जमीन के लड़ाई है। जो भी व्यक्ति यहाँ आवी, जमीन कर बात करी और जो भी व्यक्ति आवी तो अपन पैसा लगाए के लगिन यहाँ जमीन के खोजी। और हिया मैं रोरो मन के मैं बता देता हूँ, दो दो तीन ठू इंसिडेंट हो जाए, घटना हो जाए, ओके मैं रोरो मन के बताए के प्रक्रिया में आवत हूँ। रोरो मन के मैं बता देता हूँ।